अभी खाना नहीं खान, वैसे तो नहाए बिना फुसी मुंह हमन नहीं खान ना बाबा, अभी, है नी? बचपन में भी नहीं खान नी। तो गुड मॉर्निंग गाइस, जय श्री राम। अभी बज रहा है सुबह के 8 और मेरा वीडियो आ गया है, उसी को देख रहा था। उसके बाद मैं ब्लॉग चालू कर रहा हूँ। तो अभी मैं सुबह से उठ के कर रहा था ड्राइंग कंप्लीट, तो जो इतना हुआ है अभी देख सकते हो ऊपर भूपेश बघेल का। और अपन अब चलेंगे बाहर, बाहर का नज़ारा देखते हैं। सुबह से यहीं हूँ अंदर में, तो पता ही नहीं चला इतना टाइम का, बनाते बनाते ऐसे ही गुजर गए। ये पास से देख सकते हो। चलते हैं अभी बाहर और बाहर का नज़ारा आपको दिखाते हैं। और जो है घाम हुए है बढ़िया तगड़ा टाइप से। और आज बता देन, आज के ब्लॉग तगड़ा होने वाला है, तो देखते रहो पूरा वीडियो अंत तक। चलबो अपन मन नहाए बर। और मन तो अभी खाना नहीं खान, वैसे तो नहाए बिना फुसी मुंह हमन नहीं खान ना बाबा, अभी, है नी? बचपन में भी नहीं खान नी। हाँ, बाबा जानथे। तो चलो गाइस, अपन मन तो नहा खोर के तैयार हो गए हैं। अब खाबो अपन मन खाना। तो पहली बर्तन मन ला धर लेथन और अपन डहन जाथन, का साग हे तेला पहली देखथन। खरल बर साग बिना तो मजा नहीं आए। अरे चुनचुनिया भाजी। तो चलो भात निकालथन अपन। भात तो निकाल रहा हूँ। अभी हम बचे अंगाकर रोटी, लेकिन अंगाकर रोटी नहीं खाऊँ, मैं भाते ल खाऊँ। आज काबर भात खाए के मन है, तो खाथन, फिर मिलथन आप ला। चलो अपन हो गए नहा खा के तैयार और अपन निकलबो अब सीधा। और गाड़ी भी रेडी हो गए है अपन बहिरी पार। हाँ, देख सकते हो हमर विमल भाई गाड़ा बइला धर के जात हे। तो चलो गाइस, चलथन अपन मन अंजोरा कोती। हेलो गाइस, ढिल्लू भाई पहुंच गए। Welcome to, मैं पहुंच गया हूँ धर्मेंद्र भाई के पास। चलो। हमन पहुंच गए अभी चिरई नरवा। अब यहाँ काम चलत हे, देख सकत हो, ऊपर ले जा सकथन, शायद तक नहीं जा सकन, अभी नहीं बने हे। हाईवा उल्टा हो गए हे दे। अरे उल्टा दे। देख सकत हो आप मन हा कि बने, मतलब पूरा पूरा बन गए हे, थोड़ा सा रास्ता चालू नहीं करे हे, लेकिन एमन हा अभी हो जी, अभी जल्द, काबर बाढ़ जल्द ही, मतलब अभी मैं आहूँ एकर उद्घाटन करे बर त चालू हो जी, ऐसे कोई बात नहीं, अभी टाइम नहीं मिलत मोला त नहीं आहो। अच्छा। आप मन तो जानत हो, अभी थोड़ा बिजी चलत हूँ। खेत खार के कपटई चलत। खार के कपटई चलत, ओकर से पहुँच के हरे राजा तरिया, जहाँ पहली राजा महाराजा मन नहाए, तेकर सेती इहाँ राजा तरिया नाम रखे हे एकर। यहाँ पूरा थनौद के जतना भी सब पाप करथे, ते मन आके इंचे धोथे अपन। हमन पहुँच गए छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण बैंक। जाने माने बैंक है। जाने माने बैंक, जहाँ धर्मू भैया 5 लाख रुपया जमा करी अभी। निकल चुके हैं घर जाए बर। धर्मू भाई बाइक चलात हे। अब हमन सीधा घर जाके मिलबो आप मन ला। बाय बाय घर तक के लिए। तो अभी मैं पहुंच गया हूँ घर और आज तो दो तीन ठो सामान ले हूँ। ये बोर्ड है और ये है कोलगेट। गुड इवनिंग गाइस, अभी बजत हे 4 और हमन आहन अभी खेत। खेत अउ धान ला देख सकत हो, एदे निकल गए हे। एक हफ्ता में अत्ता बड़ बड़ हो गए हे। अउ बीच बीच चनका चनका भी दिखत हे, जेमे पानी रिहिस हे, वो तो सड़ गए हे ओमे के धान मन, जेकर वजह से चनका चनका हो गए हे। और अभी हमन कुछ काम से आहन, तो काम आप ला पता चल जही देखे में आगे वीडियो से। तो चलो काम ला पूरा करथन। ए डहन जात हन हमन लाइन से पाइप ला बिछात मोटर तक के। तो चलो मैं डोहारथों अभी पाइप ला खेत के मेड़े मेड़ रख देथन। लाइन से बिछे मेड़े मेड़ तइसने बिछात जाना है हम भी मन ला। तो इहाँ तक लेगना है मेड़ तक। लाइन से रख देबो अपन लाइन से। एक ठो ए जगह हो गए और एक ठो अपन ए जगह रख देबो ऐसे। फिर एकर माड़े रही लाइन से, फिर लगात लगात आबो अपन मन वहाँ से। चलो गाइस, घर चलथन, काम बुता हो गए और पानी भी एकदम बिक्कट चालू हो गए। हवा गरेर देख सकते हो, पानी बोतल के पानी गिरत हे, एकर अनुसार से हवा गरेर ला अनुमान लगा सकते हो। खूब हवा गरेर चालू हो गए और ये डहान पाइप भी फिट हो गए, तो अपन मन चलथन जल्दी से घर, देरी नहीं करथन, वो आप मन मिलबो सीधा घरे में। तो गाइस, मोर आते ही पानी तगड़ा टाइप से चालू हो गया और मैं छाता धर के निकलता हूँ घर। वो घर में बिजली के काम चलत, तेला करबो, जाथन दौड़त दौड़त। गली मोहल्ला में पानी पानी हो गए और गरवा मन एक साइड में तीरे तीर में खड़े हो गए हे। भाई, हमर आँखी मन भी नहीं बरत, हमन भी नहीं दिखत हन, हमन जात हन अभी टिकान टिके ला, दिखत भी नहीं होही आप मन ला, तो आगे चल के दिखात हन। तो हमर पारा में लाइन गोल हे, एदे डहन बने जलत हे, एदे हमन घुसने वाला नहीं दिनचे कुर्मी भवन में। तो अंदर ले दिखाथन आप मन ला कइसे चलत हे। लाइन तो नहीं रहिस हे, अभी आइस हे। तो ए डहन कदे डहन टिकत हे, खाए बर बैठे हे। तो अभी आ गया हूँ मैं घर, और ये डहन चलत हे अंगाकर रोटी फटई और वो डहन बनई। और आज के वीडियो यहीं पे एंड करबो। आप ला अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, कमेंट करहू और चैनल में नए हो तो सब्सक्राइब कर दूहू। मिलबो नेक्स्ट ब्लॉग के साथ। काबर आज ब्लॉग नहीं कर पान एकर सेती, आज वोल्टेज कम है बहुत, तो ड्राइंग भी बनाना मुश्किल है आज। तो देखथन आज बनाए होही तो बनाबो। तो ये वीडियो ला यहीं पे एंड करथन। Thank you for watching, bye.